सुप्रभातम आजिर पंचांग ओ अमृत वचन। सुप्रभातम अद्य दिवसस्य पंचांगम अद्य श्री श्वेतवराहकल्पस्य वैवस्वतमन्वन्तरः द्वितीयपरार्धः उत्तरायणः हेमन्तऋतुः कार्तिकमासस्य शुक्लपक्षचतुर्थी तिथिः सौरवासरश्च चुकाब्द सप्तविंशत्यधिक एकपञ्चाशत्शतं विक्रमसंवत् द्व्यशीत्यधिक-द्विसहस्रम् अक्टोबर् मासस्य पञ्चविंशतिः तारिका। अद्य दिवसः सर्वेषां कृते मङ्गलमयं भवतु इति विभुपदारविन्दयोः विनम्रप्रार्थना। ଯୌବନ ସମୟ ହିଁ ଧର୍ମ ସାଧନାର ଉତ୍କୃଷ୍ଟ ଅନୁକୂଳ ସମୟ। ସେ ସମୟରେ ଯଦି ଉଠିପଡ଼ି ଲାଗିବ ତାହେଲେ ଯଥେଷ୍ଟ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଶକ୍ତି ସଞ୍ଚୟ କରିପାରିବ। ଅବଶିଷ୍ଟ ଜୀବନ ଅନେକଟା ନିରାପଦରେ ସୁଖ ଓ ଶାନ୍ତିରେ କଟିଯିବାର ସମ୍ଭାବନା ଥାଏ।